तोर शायद है के बा ओकरा बाद बर्तन खा के बिगले बार उ सब धोएम ओकरा बाद तू हगले बार उ काट के बिगम मतलब लइका हगले बार उ काट के बिगम। महेंद्र ए महेंद्र विनोदवा आवता हैला झूठो के हाथ चलावा महेंद्र चुपचाप काम कर कोढ़िया उ कोनी पुता निमन बाटे ओकरा घरे जाले तो मेरा 10 गो दुख सुना के रोवले एगो तो ब्लाउज देले दर्जी लगे सियाला तो 10 दिन से पैसा के मारे ना लियवत है का जानी सारा लोग ला काम बाटे बाहर भीतर में आई दोनों निपुतरा ला काम बाकी ना बा कोड़ी फूट गेल बा हाथ में। ऐसे ना बोला भौजी बरहवी पास कैले बनी आज न तो काल नौकरिया लागिए जाई बाप के गार लाग जाई नौकरिया के झांसा देके तो तोहर बियाह भेलक अभी ले नौकरी लागते बाटे कहूं देखिए नौकरिया ना लागे तो मेहरुआ भाग ना जाए अभी ले निपुतरा से कमैले रहित बाहर जाके तो कम से कम 5 लाख रुपया कमैले रहित स एकदम सही बात कहता तू हमनी के घर में रह के बिना मतलब के समय जियान करता नहीं सो हमनी के बाहर निकले के चाहिए पैसा कमाएला। ए विनोद चल रे ए कहां रे कहां ए कहां चुपचाप काम कर निपुतरा ना तो मार लात के हगा दे हम अब तू जाला कि ना निपुतरो जाबा कि नहीं ऐसे ना तो हगाइए दे हमें तहीं पांटे में कम से कम घर में रही तो घर के काम करी नु कोई काम अभी साया फीचे के बाद ब्लाउज फीचे के बाद भागेला तो याद भेल बारन बहन तो हम तो बुझत नहीं हमरे मेहरारू खराब बाबा की तो महेंद्रो के मेहरारू लाजवाब बा।